दत्तं सनातनं नित्यं निर्विकल्पं निरामयं हरिं शिवं महादेवं सर्वभूतोपकारकं नारायणं महाविष्णुं स्वर्गस्थित्यन्तकारणं निराकारं च सर्वेशं कार्तवीर्यवरप्रदम् अत्रिपुत्रं महातेजं मुनिवन्द्यं जनार्दनं द्राबीजं वरदं शुद्धं ह्रीं बीजेन समन्वितम् त्रिगुणं त्रिगुणातीतं त्रियामावतिमौलिकं रामं रमापतिं कृष्णं गोविन्दं पीतवासनं दिगम्बरं नागहारं व्याघ्रचर्मोत्तरीयकं भस्मगन्धादिलिप्ताङ्गं मायामुक्तं जगत्पतिम् निर्गुणं च गुणोपेतं विश्वव्यापिनमीश्वरं ध्यात्वा देवं महात्मानं विश्ववन्द्यं प्रभुं गुरुं किरीटकुण्डलाभ्यां च युक्तं राजीवलोचनं चन्द्रानुजं चन्द्रवक्त्रं रुद्रं इन्द्रादिवन्दितम् नारायण विरूपाक्षा दत्तात्रेय नमोस्तुते अनंत कमलाकांत औदंबरस्थित प्रभो निरंजना महायोगिन दत्तात्रेय नमोस्तुते महाबाहो मुनिमणे सर्वविद्या विशारदा स्थावरं जंगमात्मानं दत्तात्रेय नमोस्तुते ऐन्द्रियां पातु महावीर्यो वाह्यां प्रणवपूर्वकम् यां यां दत्तत्रिजो रक्षे निवृत्त्यां भक्तवत्सलः प्रातिथ्यां पातु योगीशो योगिनां हृदये स्थितः अनिल्यां वरदशंभो कौबेर्यां जगतः प्रभुः ऐशान्यां पातु मे रामो ऊर्ध्वं पातु महामुनिः षडक्षरो महामन्त्रः पात्वदस्तात् जगत्पिता ऐश्वर्यपङ्क्तिदो रक्षे यदुराज वरप्रदः अकारादि षकारान्त